हालेलुया, प्रेज द लॉर्ड. देवाक आर्गां, देवाक दिनवास, देवाक स्तुती, देवाक महिमा. तो सदां काळचो देव, तो आसा, आसलो आनी आसतलो, कित्याक ताची सवय जिवीत आसा आनी ते जिवीत आसले मनशांक उजवाड. आमेन. Hallelujah. Praise the Lord. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Love you, Jesus. Thank you, Abba Father. Praise you, Abba Father. Love you, Abba Father. Thank you, Holy Spirit. Praise you, Holy Spirit. Love you, Holy Spirit. या वेळार आमचे दोन्ही हात वयर उबारून अन्य भाशेन आमी देवाक दिन वासुया. ओब्रिहिनामा शकांत्र ओत्र मासे खेरे बेरे बेरे बे लिबिहिनामा सोकोत्र मासे खेत्र लांद लेहेरे बे शहांतलामा ओरिहिनामा सहांत्र मासे खेत्र लांदे. ओ ग्लोरिया, महिमा आणि आराधना जिवीत दितले देवाक. स्तुती आणि गौरव आमच्या देवाक, कित्याक तो महिमेन भरलेलो देव आसा, तो सामर्थ्यशाली देव आसा आनी तो आमचे भितर आसा. ओबो शेहेंतलामा शखात्र लांदे अब्बराहांतलामा शिरी बिशहा. ताचे जिवीत आमचे भितर आसा. देखून आमी ह्या संवसारान आसा मोगाच्यान तो आमचो मोग करता, तो आमचो मोग करता आनी तो आमकां सांबाळता. हर एका वायटांतलो तो आमकां राखता, कित्याक तो आमचो मोग करता. जुआंवचो 13वो अध्याय आनी 34वी ओळ आमकां सांगता, एक नवी आज्ञा तुमकां दिता, एकामेकाचो मोग करात. हांवें तुमचो मोग केला तसोच तुमी एकामेकाचो मोग करात. आनी 35 लायन आमकां सांगता, एकामेकाचो मोग करशात जाल्यार तुमी म्हजे शीस म्हूण सगळ्या मनशांक कळटले. देवाचें उतर आमकां कितें सांगता? खूब स्वामी जेजू क्रिस्त सांगता की एक नवी आज्ञा ताणें आमकां दिला आनी ती नवी आज्ञा म्हटल्यार एकामेकाचो मोग करात. जसो देवान आमचो मोग केला तसोच स्वामी जेजू क्रिस्त आमकां जण एकल्याक सांगता, तुमी एकामेकाचो मोग करात. कित्याक जरी तर आमी एकामेकाचो मोग करता जाल्यार आमी देवाचे शीस जाता, आमी देवाचे फॉलोवर जाता, देवाच्या फाटल्यान आसा. कित्याक म्हज्या भाव भयणांनो, देवानूय आमचो मोग केला, देवान सगळ्यांचो सारकोच मोग केला आनी देखून ताणें आपल्या एकल्या पुताक ह्या संवसारान धाडला आनी ताणें आमच्या पातकांक लागून आपल्या पुताकचें रगत आनी मांस दर एका मनशा कुराचेर ओतयला. आयज फकत म्हजी आनी तुजी न्हय, जावं क्रिस्तांव लोकांचीच न्हय, पूण जर एका लोकाची, दर एका ह्या संवसारांतल्या हर एका भुरग्याची पातकां जेजू क्रिस्ता वरवीं ताच्या रक्ता वरवीं नाटक जाल्यात. इतलो देवान आमचो मोग केला आनी देवाचें उतर आमकां सांगता, तीच आज्ञा देव आज आमकां दिता, एकामेकाचो मोग करात. मोग करुया मोगाच्या भाव भयणांनो. जंय मोग आसा थंय शांती आसा, सवस्काय आसा, खुशालकाय आसा, संतोष आसा. कित्याक मोगान सगळें चिखूंक जाता, मोगान सगळें करूंक जाता. जेजू क्रिस्त ह्या संवसारान आसलो तेन्ना ताणें दर एका मनशाचो मोग केलो, देखून ताणें आपणाकूच भेटोवन दिलो. आनी आज ताणें आमकां दिल्लेली तीच आज्ञा आसा, आमी आमच्या कुटुंबान, आमच्या शेजाऱ्याक, आमच्या वाड्यान, आमच्या गांवान दर एकल्याचो मोग करुया. कित्याक देवान दर एकल्याचो मोग करूंक जण एकल्याक आज्ञा दिला. कित्याक जरी तर आमी ती आज्ञा फॉलो करता जाल्यार ह्या संवसारान राग, दुस्मानकाय, द्वेश नासतलो आनी सगळेंच खुशालकायेचें जिवीत आसतलें. देखून आमी पयलीं आमच्या जिवितान ही आज्ञा स्विकारुया आनी पयलीं ती आमी आमच्या जिवितान पुरी करुया. दर एकल्याचो मोग करुया. जरी तर कोणाचो राग आमच्या जिवितान आसा अजुनूय, तो राग काडून उडोवया, मोग करुया. कित्याक देवान आमकां दिलेली आज्ञा आसा, ती आज्ञा फॉलो करुया. कित्याक ताच्या आज्ञान मोगाच्या भाव भयणांनो आमचें जिवीत आसा. तेच्या आज्ञे वरवीं आमकां सासणीक जिवीत आसा. जो कोण तेची आज्ञा पाळता तो देवा सांगाता आसता, तो देवाचें जिवीत घेवन भोंवता. देखून प्रामाणीकपणान एकामेकाचो मोग करुया, एकामेकाक भोगसाणें दिवया. कित्याक आमच्या देवानूय आमकां भोगसाणें दिला, आमच्या देवानूय आमकां भोगसल्यान आमी भोगसाणें दिवया. कित्याक जी
जी कामां आमच्या जिवितान मोगान करूंक जातात ती कामां रागान दुस्मानकायेन जायनात। आयज कितले घराबे रागाक दुस्मानकायेक लागून पाड जाल्यात, कितले घराबे। देखून देवाचें उतर कितें सांगता, जी मोग आसा थंय नाटकाय ना, बडाय ना, गर्व ना, थंय शांती सोवस्काय आसा। देखून मोगान जिवीत सारुया, जेजू क्रिस्ताचेर नदर मारुया, तेच्या जिविताचेर। तेजें जिवीत म्हटल्यार देवाचें उतर। आयज जेजू क्रिस्त आमकां ह्या उतरा वरवीं मेवता आनी तेजें उतर आमकां सांगता एकामेकाचो मोग करात। हालेलुया, तसो मोग करुया देवाचो आनी जण एकल्याचो। जी आज्ञा आमकां दिल्या ती आमच्या जिवितान पुरी करुया मोगाच्या बाबा, कित्याक तो धनी आसा। खुशालकायेन ह्या वेळार परतून देवाक दिन वाचुया। देवान आमचो मोग केला, आमी करुया। हालेलुया। कौन है राजाओं का राजा, कौन है दुनिया का बादशाह, कौन है राजाओं का राजा, कौन है दुनिया का बादशाह। यीशु है उसका नाम, यीशु है उसका नाम। तो करो जय जयकार, तो करो जय जयकार, तो करो जय जयकार, तो करो जय जयकार। कौन है राजाओं का राजा, कौन है दुनिया का बादशाह, कौन है राजाओं का राजा, कौन है दुनिया का बादशाह। यीशु है उसका नाम, यीशु है उसका नाम। तो करो जय जयकार, तो करो जय जयकार, तो करो जय जयकार, तो करो जय जयकार। पानी पे चलता है, भीड़ को खिलाता है, पानी पे चलता खिलाता है। शैतान भी डरता है यीशु के नाम से, शैतान भी डरता है यीशु के नाम से। कौन है राजाओं का राजा, कौन है दुनिया का बादशाह, कौन है राजाओं का राजा, कौन है दुनिया का बादशाह। यीशु है उसका नाम, यीशु है उसका नाम। तो करो जय जयकार, तो करो जय जयकार, तो करो जय जयकार, तो करो जय जयकार। क्रूस को उठाया है, मौत को हराया है, क्रूस को उठाया है, मौत को हराया है। अनुग्रह से उसके हमने उद्धार पाया है, अनुग्रह से उसके हमने उद्धार पाया है। कौन है राजाओं का राजा, कौन है दुनिया का बादशाह, कौन है राजाओं का राजा, कौन है दुनिया का बादशाह। यीशु है उसका नाम, यीशु है उसका नाम। तो करो जय जयकार, तो करो जय जयकार, तो करो जय जयकार, तो करो जय जयकार। कौन
यीशु है उसका नाम, तो करो जय जयकार, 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 तो करो जय जयकार। कौन है राजाओं का राजा, कौन है दुनिया का बादशाह, कौन है राजाओं का राजा, कौन है दुनिया का बादशाह। यीशु है उसका नाम, यीशु है उसका नाम, तो करो जय जयकार, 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 तो करो जय जयकार। ओ रिमा शांदल बेशरा बरबरा रिबी रिबी ही नमसे, ओ करो जय जयकार, ओ बोसे रे मेरे बेशांदलवा रिबी रिबी शांदल बेसेरिया ला ला ला, ओ करो जय जयकार। पानी पे चलता है, भीड़ को खिलाता है, पानी पे चलता है, भीड़ को खिलाता है। शैतान भी डरता है यीशु के नाम से, शैतान भी डरता है यीशु के नाम से। हालेलुया, प्रेज द लॉर्ड. देवाक आर्गा, देवाक दिनवास, देवाक स्तुती, देवाक महिमा. तो सदाकाळचो देव आणि आमच्या जिवितांत तो कार्य करता, आमच्या जिवितांत तो रात चलयता सदाकाळ. आमेन. आयच्या देवाची उतर घेवया. प्रेज द लॉर्ड. हर एक देवाची उतरां आमकां संपूर्णकायेन पवित्र आत्म्याच्या बळान आणि अधिकारान भरता. आमेन. प्रेज द लॉर्ड. पळयात आजच्या देवाची उतर घेयात. धर्मयुतांचो इतिहास 4 अवेसूर आणि 31वी ओळ. ॲक्ट चॅप्टर 4 वर्स 31. ती मागणे करताना ती एकटावली, ती स्वात हाल्ली, ती सगळी पवित्र आत्म्यान भरली आणि काळजीदारपणान देवाचे उतर परगटूंक लागली. प्रेज द लॉर्ड. कितें म्हणटा देवाचे उतर? ती मागणें करता आसतना ती एकटायलेली स्वात हाल्ली. प्रेज द लॉर्ड. पळयात आमच्या जिवितांत मागणें हें अशें हत्यार आसा, जें हत्यार आमकां देवाक सांगाताक एक करता. प्रेज द लॉर्ड. मागणें एक अशी वस्तू आसा जी वस्तू तुज्या जिवितांत देवाक तुका घेवंक भाग लागता. प्रेज द लॉर्ड. भाग पडटा. आयचे जे देवाचे उतर आसा ते अशा भाशेन सांगता. ती मागणें करता आसतना ती एकटायलेली स्वात हाल्ली. प्रेज द लॉर्ड. सो आतां एक क्वेश्चन आसा म्हाका तुमच्या जिवितांत. आयकात सगळीं जाण. केन्ना तुमची जे वेळार जिवीत देवाक समर्पण करताय वा तुमी ज्या वेळार प्रेयर करतात त्या वेळार तुमची स्वात हालता वा ना? प्रेज द लॉर्ड. हालेलुया. एक प्रश्नचिन्ह आसा. ज्या वेळार हांव मागणें करता, म्हजें पर्सनल प्रेयर करता वा हांव म्हाजें आनीक कितें प्रेयर करता वा हांव ग्रुपान प्रेयर करता, त्या वेळार आमची
स्वात हालता वना. प्रेज द लॉर्ड. हालणे म्हटल्यार कितें? हालणे म्हटल्यार धरणी काप जाण्या भाशेन न्हू. हालणे म्हटल्यार फुल्ली सामर्थ्य देवाचें, फुल्ली पवित्र आत्म्याचें सामर्थ्य तशें तुमच्या जिवितान घडटा वा ना. कित्याक शिसांच्या जिवितान ते परतून परतून घडटाले, परतून परतून घडटाले. प्रेज द लॉर्ड. आनी परतून परतून ती देवाच्या लागीं येताली. प्रेज द लॉर्ड. आयज आमी मागणें करता तितून स्वाद हालना ना. स्वाद सोडात, एक केस पासून हालना ना अशें आमचें मागणें जालां. एक फॉर्मेलिटी म्हणून, एक दाखोवणी म्हणून, एक करूंक जाय म्हणून, पूण मोग ना म्हणून कोणूच करना. प्रेज द लॉर्ड. मोग आसा म्हणून कोणूच करना. हर एक जाणा मागणी अशीच करतात, कितें तरी म्हाका मेळोंक जाय, कितें तरी म्हाका मागण्यांचो फायदो जावंक जाय, पूण देवाचो मोग म्हणून कोणूच मागणें करना. कोणूच मागणें करना. कोणूच मागणें करना. हालेलुया. आमी दर एकल्यांनी सदांच चिंतूंक जाय, हांव ज्या वेळार ऑल्टराच्या सामकार बसता त्या वेळार म्हाजी प्रेयरांतली स्वात हालता. हांव ज्या वेळार अन्य भाशेन उलयता, विचित्र भाशेन उलयता त्या वेळार म्हाजी स्वात हालता. वा हांव सदा भाशेन तेंच प्रेयर करता जें चलत येयलां पुर्वजांचें. तशेंच वीथ जनरेशन जें करीत येयल्या आमी प्रेयर तेंच करीत येयल्या. कोणी आमकां दाखयलां अशें प्रेयर करूंक जाय, अशें प्रेयर करूंक जाय. कोण तरी सांगता एक कोटेशन काडून हें कोटेशन आमी वाचूंक जाय, तेंच तेंच तेंच. फाटीं एका दिसा एकटो भाव म्हाका सांगता, आतां आमी शिकता, आतां आमी एक कोटेशन वाचूंक शिकता. एक कोटेशन वाचूंक? हो. प्रेज द लॉर्ड. एक कोटेशन म्हणटा आमी, नातर आमी तें वाचिनासलें. अरे तें वाचिनासलें. प्रेज द लॉर्ड. ही एक लजेची वस्त आसा बाबा, ही एक लजेची वस्त आसा. कितें तर आमकां एक कोटेशन वाचूंक आमकां कितें तरी व्हडलें केल्या सारकें आमकां दिसता. हालेलुया. आयज देव म्हटल्यार टायमपास जाला. देव म्हटल्यार एक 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 कोणाक कांय पडोकूच ना देवाचें. जो तो आपआपल्या कामाक बिजी आसा. देव म्हटल्यार कितें? मागीर सगळ्यां शेवटाक ज्या वेळार न्हीद येता त्या वेळार उलो करप. देव म्हटल्यार कितें? ज्या वेळार हांव अख्ख्या काम करून दमता आनी हांव न्हान येवन देवा सामकार 5 मिनटां बसता आनी न्हिदे काडून हांव म्हाजें प्रेयर कंप्लीट करता. तें प्रेयर आमचें जालां ना. तशें ना प्रेयर. जें पयल्या टायमाक प्रेयर जालें, जे शीस प्रेयर करताले, जे मरीमाय प्रेयर करताली, जे सगळे भावार्थी प्रेयर करताले, ते प्रेयर तशें नासताले. तो जेन्ना जेन्ना ते बसताले तेन्ना तेन्ना ती स्वात हालताली. आमेन. तेन्ना तेन्ना ती स्वात हालताली. म्हणून हांव तुमकां पळयतात मग तुमकां कितें विचारता, आयज तुमी जें प्रेयर करतात तितून तुमची स्वात हालता कितें? तुमचें जिवीत हालता कितें? तुमच्या जिवितान पळयात, तुमी प्रेयर करतात, ओठ हालयतात, पूण तुमचें लक्ष जर दुसरी कडेन आसा तेका प्रेयर म्हणनात. तेका एक वेळ काडणें म्हणटात. तेका एक वेळ काडणें म्हणटात. पूण तूं जर फोकस दिता, हें म्हाजें प्रेयर आसा, हें म्हाजें देवान दिलो टायम, हांव विचित्र भाशेन उलयता, तो हांव देवा लागीं उलयता. हालेलुया. आयज चड वायट दिसता. कितें तर कितलीं तरी भाव भयणां आसात आमची कॅथलीक भाव भयणां, तांकां अन्य भाशा येयना पूण दुसऱ्यो भाशा मात येतात. प्रेज द लॉर्ड. तांकां अन्य भाशा येयना पूण वायट भाशा येतात. प्रेज द लॉर्ड. विचित्र भाशा हे एक देवान दिलेलें वरदान आसा, गिफ्ट आसा, आशिर्वाद आसा. तो तुज्या जिवितान तुवें फुडें चलोंक, तुज्या जिवितान तुवें डेवलप जावंक, तुज्या जिवितान तुवें बिल्ड करूंक आशिर्वाद आसा. पूण आमकां दिसता तें आमचें काम न्हू ना. ते मरियमाय आपल्या जिवितान तशें केलां. मरियमाईचें ज्या वेळार जेजू पुनर्जीवन जाल्या उपरांतचें जिवीत हें मरियमाईचें एकट्याचें जिवीत नसलें. जेजू क्रिस्त मेलो, पुनर्जीवन जाल्या उपरांत मरियमाय ही एकटी नसली. आनी मरियमायन केन्ना आपणाक एकट्याक ठेवकूच ना.
तर तुम्ही म्हणटाल कोण आसलो ब्रदर तिच्या वांगडा आसलो तो पवित्र आत्मो. ती पवित्र आत्म्यान भरोन रावली, ती पवित्र आत्म्यान भरोन चल्ली, म्हणून आयज ती हेवनान आसा. तुमकां गॅरंटी आसा तुमी हेवनान वयतल्यात ती. प्रेज द लॉर्ड. पळय, स्वाद हालोवच्या पासत तुमकां तुमीच हालोवचें पडटलें. आमेन. तुमकां तुमीच हालोवचें पडटलें. देवाचें उतर म्हणटा, उठ, उजवाडीत जा, उजवाड तुजे लागीं येयला. आमेन. उजवाड तुजे लागीं येयला. पळय, देवाचें उतर कितें म्हणटा, Acts chapter 4 verse 31. ती मागणें करता आसतना ती स्वाद हाल्ली आनी ती सगळी पवित्र आत्म्यान भरली. प्रेज द लॉर्ड. आनी काळजीदारपणान देवाचें उतर परगटूंक लागली. आमेन. काळजीदारपणान देवाची उतर परगटूंक लागली. काळजीदारपणान देवाची उतर परगटूंक लागली. आयज कितलीं जाणां देवाची उतर परगटतात, कितलीं जाणां. पळय, आतांचें जी पिडकी आसा आनी ज्यो पयल्यो पिडकी आसल्यो हेतून फरक जावन आसा. पयली जी जनरेशन आसा ती देवाचें मोग करताली आनी आतांची जनरेशन आपलोच मोग करता. पयली जी जनरेशन आसली जेजू क्रिस्ताच्या उपरांत जे चर्च तयार जाला ती चर्च स्ट्रॉंग आसली देखून आमकां क्रिस्तांव म्हणून नांव पडलें, आमकां देवाचें उतर परगट पडलें. पूण आमची जनरेशन अशी आसा तेका लागून फुडची जनरेशन तयार जातली वा ना जातली ही पासून डावट आसा. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. डावट आसा. पळयात बाबा, टायम सरत आसा, तो येवचो आसा. तो येवचे आदी तुमकां तुमची जागा तयार करूंक जाय. आमेन. तो येवचे आदी तुमकां तुमची जागा तयार करूंक जाय. ज्या वेळार तूं प्रेयर करताय आनी त्या वेळार ती स्वाद जर हालोवंक ना तर ते प्रेयर ना. परत बसात, ते प्रेयर ना. जर तुमी 15 मिनटां प्रेयर करता आनी त्या 15 मिनटान जर ती स्वाद हालोवंक ना, तुमी पवित्र आत्म्यान भरोवंक ना, तर आनीक 15 मिनटां करात. ज्या ताकाय तुमी पवित्र आत्म्यान भरना ना ती स्वाद हालना. प्रेज द लॉर्ड. ज्या ताकाय आयज आमी प्रेयर करता, अन्य भाशेन उलयता, पूण आमचो लक्ष, आयज आमी जायती प्रेयर करता पूण आमचो ध्यान खंय आसा. ज्या वेळार तूं प्रेयर करताय त्या वेळार ती स्वाद हालोवंकूच जायी, हालोवंकूच जायी. ह्यो रुल्स जावन आसा प्रेयरचो. जर ती स्वाद हालना ना तर ते प्रेयर ना, ते प्रेयर ना. घडी तूं 2 तास 3 तास बस आनी ती स्वाद हालना ना, प्रेयर ना. पूण तूं 10 मिनटां बस आनी ती स्वाद हालता, ती देवाचें राज आसा. आमेन. पळयात, जे पवित्र आत्मा म्हाका सांगूंक सांगता तें हांव सांगता, कित्याक तो तुमचो मोग करता आनी म्हजोय मोग करता. आमेन. थँक्यू जिजस. ह्या दिसा पासत, ह्या वेळा पासत, ह्या भुरग्यां पासत, तेंच्या जिविता पासत हांव पळयता वाडते तेज देवाचें, हांव पळयता वाडते देवाचें सामर्थ्य, हांव पळयता वाडते देवाचें रायपण तेंच्या जिवितांत. आमेन. गॉड ब्लेस.